बहुत ही सुंदर, बहुत ही अच्छे भजन उपदेशक शंकर भाई नाम, शंकर भाई। शंकर भाई जी बहुत ही अच्छे भजन उपदेशक है। उन्होंने बहुत ही अच्छे से भजन, गुरु की महिमा कहो, माता जी कहो, महादेव जी के भजन सुनाए आपको, बहुत ही सुंदर भजन। क्योंकि सत्संग के माध्यम से ही हम जान सकते हैं, हमें ज्ञान आएगा। सत्संग एक एड़ी चीज है म्हारा भाइयों, महापुरुषों लिख्यो है कि अपणे मांय आ सत्संग क्यों बणाई सतगुरुदेव। वेदों री भाषा बहुत ऊंची है, संस्कृत भाषा वणने आपी हमजे नी हको। व्याकरण विद्वान है वे वणो शब्दों रो अर्थ ने भावार्थ आपणे बतावे, जणे आपणे ठा पड़ी कि परमपिता परमात्मा वेदों रे में कोई लिख्यो है। कोई भी आज कंपनी गाड़ी बणावे, टीवी बणावे, आप घरे फ्रिज लाओ, वणा हाथे एक बुक आवे, गाइड बुक, वण में हैंग लिख्योड़ो वे कि अण में कोई कोई चीज है, कदे बणी है, किकण उपयोग करणो। अणीज प्रकार थी परमपिता परमात्मा भगवान ईश्वर आ सृष्टि बणाई, मनख बणाया, जणे एक हाथे किताब मेली, बुक मेली, कि अण सृष्टि में किकण रहणो, किकण जीवणो, कोई करणो, मन वाणी शरीर थी केड़ा कर्म करणा, ताकि आपणे धर्म, अर्थ, काम अन मोक्ष अण चार चीजों री प्राप्ति वे, वे है चार वेद। चार वेदों री भाषा बड़ी ऊंची है। साधु संत ऋषि देखियो के म्हारे गोडवाड़ रा गोमड़ा रा भाई बहन वेदों री भाषा नी हमजे। हूँ आपने ऋग्वेद रा मंत्र बोलूं, आपने ठा नी पड़े। उपनिषदों री भाषा बहुत ऊंची है। अपणा ऋषि लोग जंगल में तपस्या करे अने अपणे वास्ते उपनिषद लिख्या, वेदों री भाषा ने सरल कीधी, वणों री भाषा ही आपणे ठा नी पड़े। वणे बाद रे में 18 पुराण री स्थापना कीधी अपणा ऋषियों है, महात्मा है, तपस्या करे, जंगल में जाए, अपणे वास्ते कि ए वेद री बात हमजी, भगवान री बात हमजी, भगवान रो बतायोड़ो रस्ता माथे हाली। पुराणों री बात आपणे ठा नी पड़ी, आपणे पल्ले नी पड़ी। पछे तुलसीदास जी महाराज रामायण लिखी हिंदी भाषा रे में, रामायण में लिखियो, बिन सत्संग विवेक न होई, बिन हरि कृपा सुलभ न सोई। तो भी थोड़ी थोड़ी बात पल्ले पड़ी, बीजी नी पड़ी। पछे सतगुरुदेव अपणे माथे कृपा करे, आ सत्संग बणाई कि इण सत्संग रा माध्यम थी आपने ठा पड़ी कि आपी इण संसार में काण वास्ते आया। आ है सत्संग। संते कियो कि भाई इणों ने वेदों री भाषा ठा नी पड़े, उपनिषदों री भाषा ठा नी पड़े, पुराणों री भाषा ठा नी पड़े। सत्संग, केड़ी सत्संग? गुजरात रे में गुजराती री सत्संग हाली, मारवाड़ रे में मारवाड़ी री सत्संग हाली, मेवाड़ रे में मेवाड़ी भाषा रे में सत्संग हाली, पंजाब रे में पंजाबी भाषा में सत्संग हाली, महाराष्ट्र में मराठी भाषा में सत्संग हाली, कर्नाटक रे में कन्नड़ भाषा में सत्संग हाली, ताकि हरेक भाई ने ठा पड़े है कि अण बात रो कि भगवान का केन गया ने आपी मनख जमारो की मळियो ने आपणे का करणो है। ठीक है ना? अण वास्ते सत्संग मळी है। सत्संग कोई छोटी मोटी बात नी है। एक घड़ी आधी घड़ी आधी में पुनियात, तुलसी संगत संत की घटे कोटि अपराध। अण जीव ने अगर सत्संग रे में अगर कोई ज्ञान नी मळियो तो पछे ओ जीव पछे अबार महेंद्र सिंह जी बाप जी कियो ना 84 रा फेरा में बार बार पड़ी। आ सत्संग ही से एक एड़ी चीज है, अन सत्संग रे में ही सोंपियो अपणो जीवन बदलावे है। किकण म्हारा भाई, हूँ आपने बतावणो चाहूँ, सत्संग रो एक एक शब्द पारस रूपी शब्द है। अने पारस कणे ने के, पारस एक एड़ी चीज है जो होना रे, लोखंड ने टच वे तो लोखंड होनो बणे। एड़ो एक गोम तो भादरास जेड़ो, फूला भारती जी जेड़ा सामर्थ संत तलाव रे किनारे चौमासो कीधो। आषाढ़ सुद पूनम रे दाड़े, व्यास पूर्णिमा रे दाड़े आप चौमासो कीधो। चौमासा रे में सत्संग आई, एड़ा भजन उपदेशक आया शंकर भाई, अने खूब साधु संतों रो आगमन, रोज भजन वे, सत्संग वे, अने हरिहर वे। जटे संत बिराजे, वटे हरिहर चालू रे, अन्न यज्ञ चालू वो, मेळा रा मेळा आवा ढूका, खूब लोग आवा ढूका। एक सादड़ी जेड़ो नगर हतो, वटारो नगर सेठ हतो, वो हात पीढ़ी थी नगर हेठ हतो, करोड़ों री माया हती। अबार महेंद्र सिंह जी कियो ना, करोड़ों री माया वे, लेकिन धर्म रा कोम रे में, परोपकार रा कोम रे में, गौ माता री सेवा रे में हरेक नी वापरे के दुओ नी वे वणो। इण वास्ते माया लक्ष्मी है, ओपी एनो सदुपयोग करियो तो दिन दूणी ने रात चौगणी वधी। पुण्य री जड़ प्यालों रे में है। आप रोज पुण्य करियो। अपणे मारवाड़ रे में केड़ी सुंदर व्यवस्था बणाई। अबार वैशाख महीनो, जेठ महीना रे में, चैत्र महीना रे में घास रा दोणा हुकाय परा, अपणी मतलब जो है जतरा भी पक्षी वे भूखे मरे। नाडों रे में, तळावों रे में पाणी हुकाय परो वे तरे मरे, तरे ने भूखे मरता मरे जाए। लेकिन अपणा सत्य सनातन धर्म रे में कीड़ी रो भी उदान कीधो, इण सत्संग रा माध्यम थी कियो है कि कीड़ी ने मतलब छगो देणो, कीड़ी ने भी कीड़ी दाणो देणो, पक्षियों ने एक मुट्ठी अनाज देणो, वणों रे वास्ते जल रा कुंडा भरणा। अपणा सत्य सनातन धर्म रे में कीड़ी थी लगाड़े ने हाथी हुदी मतलब जो है चिंतन कीधो म्हारा ऋषियों है, संतों है, अने भजन रा माध्यम थी अपणो ज्ञान पिरसियो है कि पुण्य री जड़ प्यालों रे में, अने ने बलिस यज्ञ के। तो कतरी सुंदर व्यवस्था राखी है। गाय माता रे प्रति अपणी श्रद्धा बणी रे, गाय माता रे प्रति, गाय माता रा शरीर में 33 कोटि देवता निवास करे, वो अपणे भोन वे, ताकि केड़ी सुंदर व्यवस्था बणाई है कि अपणा घर रे में सूलो हळगे, झाड़ू बुहारू करो, कतरा जीव कीड़े पतंगा मरे, झाड़ू करो, पोतो करो, सूलो हळगावो, खेती करो, हळ खड़ो, कतरा जीव मरे। पण जीवों रो पाप अपणे माथे नी सड़े, इण वास्ते नित्य यज्ञ, नित्य यज्ञ का भगवान रो नाम लेणो, आ सत्संग बतावे अपन। वेद री बात, अन मनख जमारा री बात, गृहस्थ आश्रम एक आश्रम है आपरो। तो ब्रह्म यज्ञ यानी भगवान रो नाम लेणो, फूला भारती जी महाराज कहन गया भगवान रो नाम लेणो। तो ब्रह्म यज्ञ, तो इण गृहस्थ आश्रम रे में हेंग काम करे ने सूलो हळगाओ, जण केड़ो नियम बणायो अपणा सनातन धर्म रे में। आज भी गांवों रे में माता बहनों नी भूली, सिटियों रे में भूले परी। पहली रोटी वे वा गाय माता री वे, ताकि अपणा बच्चा ने, बुआरडी ने, दीकरी ने गाय माता री रोटी देवा जाए तो उणने श्रद्धा बणी रहे कि गाय अपणी माँ है ना, पूजनीय है। अने 11 समावस वो घास नोखी, गौ माता री सेवा करी, पहली रोटी गाय री वे। लेकिन सिटियों रे में गाय वेती नी, बेनो मतलब जो है वेगी उठे, लेकिन काम घणो वे, झाड़ू बुहारो बर्तन साफ करे, पति देव ने मोड़ो वे, फैक्ट्री जाणो वे, दुकान माथे जाणो वे, नौकरी जाणो वे, वो करे जल्दी के फटाफट मने मतलब जो रोटी खिलाओ, मेरे को दुकान पे जाना है, फैक्ट्री पे जाना है, मतलब नौकरी पे जाना है। हवे वा बेन भूले परी फटाफट वा पहली रोटी दे पति देव रा भोणा रे माय, वा कन्नी गाय री रोटी है। पहली रोटी पति देव रा भोणा रे में, पछे काम निवृत्त वेन चार पांच बहनों भेळी वे के म्हारा पति देव तो हाव होदका गाय जेड़ा, गाय जेड़ा जो है, गाय री रोटी खाए जो उणरो स्वभाव गाय जेड़ो जो है। वे पछे केड़ी के रक्षा करी देश री, केड़ी के रक्षा करी सीमाओं री, केड़ो के रक्षा करी धर्म री पालन री। इण वास्ते म्हारा भाइयों, अपणा सत्य सनातन धर्म रे में एक गाम री माताओं बहनों है ना, पहली रोटी गाय री टाळे। दूसरी रोटी, अबार कियो ने महेंद्र सिंह जी, अने मैं हुणियो आपती कैसेटों रे में, भजनों रे में, कि फूला भारती जी बाप जी हका महाराज वगर झोली रा साधु कुण कूतरा ने रोटी देता। दत्त भगवान रे हाथे कूतरा था, देख कूतरा में कतरो गुण वे। दत्त भगवान रे हाथे कूतरा था, भैरूजी रे हाथे कूतरा था। एक मेखण दादा हुआ कच्छ रे माय। आप विचार करियो, वणो रे एक गदेड़ो तो ने एक मोतिया नाम रो कूतरो तो। वे जंगल रे माय रोटी अने सास अने पाणी लेन फरता। देखो वे कूतरा जानवर संतों रे शरणे गा, वण जानवरों ने सेवा में परा लगाड़िया, अतरी ताकत वे संतों रा भजन रे में म्हारा भाई। मेखण दादा हुआ अपणे कच्छ रे में, वटे थळे अपणे जैसलमेर बाड़मेर रे जो कोरो रण पड़ियो है, वण रण रे में वणो एक तो गदो पाळियो तो ने एक कूतरो पाळियो तो, वण अतरा हमजाया, वण गदा रे माथे मतलब जो सास पाणी रोटी रेतो, अन वो मोतियो कूतरो आगे हालतो, अन बोला बोला लावतो, रोटी खाणी हो तो रोटी खाओ, पाणी पीणो हो तो पाणी पियो, फलोणा री सास पीणी हो तो सास पियो। अतरी वणो जानवरों रे में वे सेवा करता, हिमाड़ा में फरे फरे। अतरी ताकत है अपणा भारत रा संतों रे में कि वे जानवरों नी सेवा में परा लगाड़े, मनकों में लगाड़े, वण कोई मोटी बात है। इण वास्ते म्हारा भाइयों, अपणा सत्य सनातन धर्म रे में सूलो हळगे, जण पहली रोटी गाय री और छेली रोटी कुत्ता री, और नित्य पुण्य है। छेली रोटी कुतरा री वे। मतलब वगर झोली रो साधु है, अभी गोरखो राखो, उणने पगार देणो पड़े, वो कोई पगार नी मांगतो, रात दाड़ो वण हेरी री पोरो करे, रात रो कोई भी आवे तो अपन जगाड़े। गोरखो तो पगार मांगे, लेकिन वो बगैर पगारे, मतलब एक कोन जतरी रोटी तो भी घर में आवे तो भी वण बराबर मारो, तो भी देखो कतरी रक्षा करे कूतरो। तो वण में कतरा गुण वे, कोन जतरी रोटी खाई 100-100 घंटा ड्यूटी करे आपरा क्षेत्र रे में, तो सेली रोटी कूतरा री वे। लेकिन वे माताओं बहनों मतलब का करे कि पति देव ने मेले, पसे घर में हैंग वासण मोजे, काम करे, बच्चों ने तैयार करे, स्कूल मेले, हैंग काम करे। अन वे गोमड़ों री बहनों नी हो, हेरों री बहनों। वण बेन ने लागे भूख, वा भूले परी न वा सेली रोटी पोते खाए परी, तो केड़ो स्वभाव है? अण बहनों रो नी कहतो, ए जो गोम री बहनों रोज कूतरा रे वास्ते टाळे, ए हका महाराज री फूला भारती जी बापजी री शिष्य है, पूज्य महेंद्र सिंह जी बापजी है, ए माताओं बहनों सेली रोटी कुत्ता री काढ़े। ओ है नित्य पुण्य अपना सत्य सनातन धर्म रे में केड़ी सुविधा बनायोड़ी है कि एक रोटी रोज कूतरा ने दो तो 365 दिन वे, कतरो पुण्य वे, पुण्य री जड़ प्यालो रे में है। अण वास्ते कियो सत मत छोड़ो हे नरा, सत छोड़्या पत जाय, सत की बाधी लक्ष्मी फिर मिलेगी आय। इण वास्ते नित्य यज्ञ है, अने नित्य यज्ञ के तो ये नित्य यज्ञ अपना पूर्वजों, अपना संस्कार में मळियोड़ा, अपनी एक संस्कृति, अपना भारतीय जीवन पद्धति है कि अपनी नित्य एक मुट्ठी अनाज पक्षियों ने दो, एक मुट्ठी मतलब जो कीड़ी नगरो हिस्सो, एक रोटी गाय ने दो, एक रोटी कूतरा ने दो। आ एक अपनी भारतीय संस्कृति है। अने अपने जो भी द्वारे आवे, अतिथि देवो भव। अपने घर में जो भी आवे, वण अतिथि रो भूखा ने अन्न, प्यासा ने पाणी दो। लेकिन आजकल आधुनिक जमानो है, अंग्रेजों री नकल करे रिया हो, पिया खूब कमावे परान बगाड़े वे निकलता हो, अतिशय आग्रह करेन कोई लेन जाए परो, तो मैं देखे वे ऊबा ऊबा खाए। मैं कि भाई ये क्या चल रहा है? बोले बाप जी रिसेप्शन है, भोजन समारोह हाले रियो है। मैं क्या का करे रिया? बोले ऊबा ऊबा खाए रिया। मैं तो यो लेण में ऊबा है। तो ऊबा ऊबा तो कुण खाए? ऊंट खाए भाई। ऊंट रो जमारो आवे ना, अपन तो भगवान मनख बनाया है। इण वास्ते एड़ी एक नकल हाले री। मारा भाइयों, अपना भारत री जो जीवन पद्धति है, वा विश्व में कटी जीवन पद्धति नी है। इण वास्ते मूं आपने बतावणो चाहूं कि नित्य यज्ञ करा। नित्य यज्ञ यानी रोज भगवान रो नाम लेणो। फूला भारती जी बाप जी केन गाए, और रोज मतलब कूतरों ने रोटी देणी और एक वृक्ष जरूर लगावणो। क्यों ना? तरवर सरवर संत जन चौथा बरसे मेह, परमारथ के कारणे चारों धारी देह। तरोवर, तलाव खोदो भी। हका महाराज खूब नाडियों तलाव खोदी, की खोदी? वणों ने ठा को परोपकार करी। तलाव कनी नी के तू गरीब आदमी है, तू अमीर है, तू असेब है, तू छोटो है, तू मोटो है, कोई भेदभाव नी करे। 36 कौम वाला जाए वण में पानी पियो, वण में झीलो, गाय, कुत्ता, भैंस, घोड़ा, गधा, कोई भी पानी पियो, कन्नी मना नी करे। समदृष्टि, समभाव, वोइस परोपकार करे हके, वोइस भगवान रो वालो है। अण वास्ते तरवर, तरवर ने ओपी पूजो, सरोवर पूजे ने माताओं बहनों, क्यों पूजे? के वण में गुण है, वो भेदभाव नी करतो, कन्नी हाथे सबरे वास्ते खुल्लो, बोले पियो। तरवर, तरवर सरोवर, तरवर यानी वृक्ष। फूला भारती जी बापजी वृक्ष खूब लगाड़िया। मूं रस्ता में आवतो तो मने बतायो कि हैंग फूला भारती जी बापजी वृक्ष लगाया है। वडला रा झाड़, नीबड़ा रा झाड़, पीपळा रा झाड़, तरवर यानी वृक्ष। वृक्ष की लगाविया? वृक्ष रे में कतरी मोटी एक विज्ञान री बात है। फूला भारती जी बापजी भणियोड़ा नी था, लेकिन वे पीएचडी वालों ने न महान वैज्ञानिकों ने पासा मेलता, वणन अतरो ज्ञान हुओ तो भगवान रो भजन करवा ती, गुरु महाराज रा प्रताप ती के मोटा मोटा वैज्ञानिकों ने जो ठा नी पड़े, वो हका महाराज फूला भारती जी ने ठा पड़तो, जण बापजी वृक्ष लगाया था। वणन ठा तो कि अतरा बाइक वई, अतरी गाड़ियों वई, अतरी ट्रकों वई, अतरी फैक्ट्रियों वई, अने अतरी रोडों बणी है, वृक्ष कपाई परान अतरो प्रदूषण फैली और ओजोन परत रे में छेद पड़ी अने लोगों रे में अनेक प्रकार री बीमारियों आई, क्योंकि प्राणवायु ऑक्सीजन घटी, वरसाद कम वई, कटी अकाल पड़ी, कटी भूकंप आई, कटी बीमारी वई, कटी हैजा री बीमारी फूली, ओ बापसी ने ठा तो प्राणवायु कुण दे? ए वृक्ष दे, झाड़ दे। अने झाड़ों रा पत्तों रे में ती प्राणवायु ऑक्सीजन आवे। तो वे वैज्ञानिक लोग रोज कूके रिया है कि ऑक्सीजन दाड़े दाड़े कम पड़े री है, फैक्ट्रियों रो, गाड़ियों रो धुओं वे रियो है। अने ओ धुओं कांती मटे, प्राणवायु कांती, ऑक्सीजन कांती वधे, इंद्र भगवान कांती वरसाद करे? प्राणवायु ज्यादा वे जटे वृक्ष झाड़ घणा वे, वटे इंद्र भगवान वरसाद ज्यादा करे। जटे कोई मनकों ने बीमारी नी वे। आ चिकनगुनिया री बीमारी आई थी, अनेक मच्छरों रा खावा ती अने एक बीमारी, डेंगू री बीमारी आई थी, डॉक्टर री टीम फरती थी। मैं उन्होंने पूछ्यो, आ बीमारी कटे नी लागे, सिगंध कोनी है डेंगू री? बोले, बापजी, जटे घणा वृक्ष है, पीपळा रा, वडला रा झाड़ है, नीबड़ा रा, वणे हेटे मनक बे न, वणने आ बीमारी नी लागे। बोले फूला भारती जी महाराज की। सरोवर, तरवर देखो, आपी कोई भी झाड़का री छाया बेहो, वैशाख महीना रो तावड़ो वे, लू वाजती वे, वणना पत्ता बळे, वो खुद बळे, तड़को सहन करे, लेकिन आपों ने ठंडी छाया दे। वो कोई भेदभाव नी करे, तो ऊंची जाति रो, नीची जाति रो, गरीब है कि अमीर है, कोण कोण है, भले पक्षी है कि पशु है, सबने ठंडी छाया दे। पोते खुद बळे, लू रा थपेड़ा खाए वो, लेकिन आपों ने ठंडी छाया दे, वणन के तरोवर। परोपकारी जीवन है वनो। वण माथे फल लागे, मीठा फल आपों ने दे। आपी भाटो फेंको, वणने लागे, दर्द वे, पीड़ा वे, लेकिन आपों ने मीठा फल दे, वणन के परोपकारी। नीतर ओबा पाके, अबार ओबा री केरी पाकी है, ओबा पाके जब आपी जोर थी भाटो फेंको तो मीठी केरी दे, वणने लागे, लोही आवे, सरवरे, डॉक्टर आवे तो तीन टेका ले, मोटो घाव आवे, केस करे तो मोटो केस वे अपणे में, जमानती नी वे अपणे। कोई मोटा आदमी रे भाटो मेलियो है, लागी वे माथा में तो का करे, सीधा वन मायबा घलावे। लेकिन आपी वण ओबा रे भाटो फेंको, कोई भी झाड़ रे भाटो फेंको, वणने लागे, सरवरे, लेकिन वो अपने मीठा फल दे। बोले फूला भारती जी महाराज की। अण वास्ते फूला भारती जी बापजी वृक्ष लगाड़िया। तरवर सरवर संत जन चौथा बरसे मेह, परमारथ के कारणे चारो धारी। अण वास्ते अपणा जीवन रे में एक संकल्प लेणो है। फूला भारती जी बापजी बतावे न गाय, सरकार रो आयोजन हाले रियो है, वैज्ञानिक बलडे रिया है, ग्लोबल वार्मिंग, ग्लोबल वार्मिंग, के अणिस प्रकार थी वृक्ष कपोणा न वृक्ष ओसा हुआ, झाड़का, प्रदूषण फैलियो, तो मतलब 30 साल रे बाद रे में आ धरती डूबी परी पाणी रे माय। एड़ो मतलब वैज्ञानिक मतलब भविष्यवाणी करे रिया, वे रोए रिया, रोज कूके रिया है। सरकार खूब वृक्षारोपण आयोजन लगाड़े, लेकिन लगाड़े रिया है, लारे लारे लगाड़े जाए न हात दाड़ा, हात महीनों में हुकाए परा, की गुण कोई पाणी पावे नी, सुरक्षा करे नी। धन्यवाद है आपरे गोडवाड़ रे में, एक गोडवाड़ रो सपूत हुओ, जनो मतलब जो है, वटे एक मतलब मूर्ति लागोड़ी है फालना ओंद चौराहे रा माथे। मैं उसको बहुत बहुत धन्यवाद, आशीर्वाद देता हूं। उसने खूब वृक्ष लगाए, इस गोडवाड़ धरती को चमका दिया उसने, पूरे भारत में नाम कर दिया गोडवाड़ का। है किशोर जी खिमावत, वो आदमी भी एक संत हुआ। फूला भारती जी बापजी रा विचार लीधा, अगर फूला भारती जी बापजी गोडवाड़ में वृक्ष लगाड़िया है, तो मूं ई झाड़का लगाड़ूं, नीबड़ा लगाड़ूं। पण आदमी लाखों वृक्ष लगाड़िया है, कतरी मीठी नीबोली दे, छाया दे, प्राणवायु ने ऑक्सीजन दे रियो है। अणिस प्रकार थी गोडवाड़ थी प्रेरणा लेन पूरा मारवाड़, राजस्थान, पूरा भारत में अगर वृक्षारोपण हाली, तो अपणे मतलब प्रतिपलड़ नी आवे, अने मतलब जो परलय नी वे, महापरलय नी वे, वो रोकाई परो। अतरी अण वृक्षों रे में ताकत है। वो फूला भारती जी बापजी ठा तो जण वे झाड़ लगावता, नीबड़ा रा, वडला रा, पीपळा रा झाड़ लगावता, अन वणो झाड़ों थी खूब प्रेम तो, एड़ो मैं हुणियो लोगों थी, खूब प्रेम तो बापजी ने झाड़ों थी। वणी रक्षा करता, सुरक्षा करता, पाणी पावा रो प्रबंध करता, आप खुद पावता, माथे उपाड़े उपाड़े पाणी पावता। क्यों कि वृक्ष ही अपणो जीवन है। आओ भाइयों, शंकर भाई थी, महेंद्र सिंह जी बापजी थी, आपी अतरा मतलब उद्बोधन, भजन हुणिया, अतरा देर थी आप बैठा हो, रात रा लगभग 1 बजवा आयो माथे, अने अन्य बाद में बहुत ही सुंदर भजन आपने हुणवा में आवी, मूं आपरे बीच में ज्यादा नी रूं। आपी एक संकल्प लियो, आपी अटे भेळा हुआ हो इन धरती रे माथे, आप धन्यवाद दूं भादरास गांव वाळा ने, आड़ला पाड़ला सब भक्त भाविकों ने, जणे आप आयोजन राख्यो है, बहुत ही अच्छो सुंदर आयोजन राख्यो है। इन आयोजन री बहुत जरूर है मारा भाइयों, आज रा टाइम रे में आपी हेंग जणा एक एक संकल्प लियो। अबार वैशाख महीनो हाले रियो है, दृढ़ संकल्प, कठिन परिश्रम, आ ई सफलता री चाबी है कि एक एक झाड़को आपी हेंग जणा लगाड़े हो, चाहे एक नीबड़ो लगाड़ो, एक पीपळो लगाड़ो, एक वडलो लगाड़ो। मूं फूला भारती जी बापजी री जय बोलूं, आप हाथ ऊंचो करेन संकल्प लेणो है। अरे आप तो बड़ा भाग्यशाली हो, आपरे गोडवाड़ रे में फूला भारती जी बापजी रो जन्म हुओ है। अटे आप रिया, तपस्या कीधी, झाड़ लगाड़िया, आप मतलब जो नाडी तलाव खोदिया, फूला भारती जी बापजी रो नाम पूरा भारत रे में है। सरकार आपने अवार्ड दे दीती, लेकिन बापसी ना दीदो। आपरो नाम वृक्षारोपण अवार्ड रे में गियो तो मने ठा है, लेकिन बापसी ना पाड़ियो के मूं तो मारा वण भगवान री मतलब जो काम करे रियो हूँ, संतों रे अवार्ड नी चाहिजे, संतों ने अवार्ड भगवान दे। अण वास्ते सरकार देती थी, वणों रो सम्मान वेतो थो, राष्ट्रपति अवार्ड दिल्ली में ले जाइन देवा री तैयारी हुई थी, लेकिन बापसी ना पाड़ी के मारे अवार्ड फेवार्ड री जरूरत नी है। तो एड़ा महान संत अपणी धरती रे में हुआ, अपणा एरिया रे में हुआ, अपन ठा ई नी पड़वा दीदो। महान अवतारी पुरुष हुआ, वे अपन चेतावे ने गा के जीवन राखणो वे, धरती राखणी वे, मनको राखणो वे, अने वरसाद वेणो वे, अनाज उगावणो वे, तो वृक्ष लगाड़ियो तो अपी रहियो, नीतर परती पल्लो वही परो। अतरो प्रदूषण वे रियो है, अतरी बाइकों हाले, अतरी कारों हाले, अतरी गाड़ियों हाले, अतरी फैक्ट्रियों हाले, अतरो धुओं धकड़ो, अतरो प्रदूषण वे रियो है मारा भाइयों। इण वास्ते बापजी अपन चेतावे ने गा है, एक एक वृक्ष लगाड़ियो तो अपणा जीवन में जतरी ऑक्सीजन प्राणवायु चाहिजे वण एक वृक्ष थी मळी री, तो एक मोटो यज्ञ कहवाय। तो मूं फूला भारती जी बापजी री जय बोलूं, एक एक झाड़को लगाड़नो। अने ई नी, वे मोटा मोटा मारा साधु ने, संत ने, नेता ने, मोटा मोटा अधिकारी ने वृक्षारोपण रो अभियान करे ने, फोटो पड़ावे ने, अखबार में फोटो आवे, हरियाळो राजस्थान ने 20 झाड़ लगाड़िया ने, 200 झाड़ लगाड़िया ने। मूं वण मैदान में 12 महीनों मोटी भाळवा गो के एक ही झाड़ कोनी। मैं उणां ने पूछ्यो अधिकारियों, नेताजी ने, मैं कहूँ के बापजी म्हे तो लगाड़े ने आया था, पाछा भाळवा ही नी गा। ई नी दीकरा रे वाळो मोटो करनो पड़े। इम थे लगाड़े ने गा ने पूठे मोटो वही परो, यूं नी। फूला भारती जी बापजी कियो है, नैनका बच्चा रे वाळो वणे मोटो करनो पड़े। अतरो वणे प्रेम देणो पड़े, अतरो लाड देणो पड़े, वणे खातर देणो पड़े, माटी देणी पड़े, पाणी देणो पड़े, जरे वो मोटो वे। जणे वो अपन मतलब छाया दे, प्राणवायु दे, ऑक्सीजन दे, फळ दे। तो एक झाड़को लगाड़ो अने महा 1008 कुंडी महायज्ञ करो, विष्णु यज्ञ, अतरो पुण्य, एक झाड़का रो अतरो पुण्य, अतरो पुण्य मळे भाग्यशालियों। करोड़ों रुपया खर्चे ने विष्णु महायज्ञ करा ने, अतरो एक झाड़को लगाड़वा थी पुण्य मळे। ओ फूला भारती जी बापजी केन गा है, शास्त्रों में लिख्योड़ो, ज्ञानी बात बतावे। विद्वान संत हुआ है, डोंगरे महाराज, रमेशी ओझा, वणे संतों रो जीवन कपास जेड़ो बतायो। कपास केड़ो धोळो वे, वण में कोई दाग नी वे, तो एकदम पवित्र ने शीतल वे। सफेद कलर पवित्रता रो मतलब जो है अंग है। सफेद कपास वे, वो कपास आप खेती में वाओ, डोडा फूटे, पसे वण कपासियो थी अलग पाड़ो हरू, हरू अलग पाड़े ने पिजारा रे वटे जाए, वो पिजाए, पूणियो बणे, पसे वो कताए। पहला तो अरटियो थी कातता, अने मतलब जो है वण थी कापता, लेकिन आजकल मशीनों आई री। वो पहला मतलब कपास थी अलग वे हरू, पसे वो पींजाए, पसे वो मशीनों थी धागो बणे, धागो बणे, अने पसे वो फैक्ट्री में जाए, हुयो थी पोवे ने वनो जाळ बणे ने कपड़ो बणे। कपड़ो बणियो रे बाद रे में उकळती भट्टियो रे में वण नोके, वण कपड़ा ने पकवे, वण ने जेड़ो कलर सड़ावणो वो कलर सड़े, उकळती भट्टियो रे में वो बळे। पहला हुयो रा घोबा खाए, पसे उकळती भट्टियो रे में वो बळे, पोता रो शरीर ने बाळे, अने पसे मतलब जो वनो कलर वे, कलर हुआ रे बाद रे में थोन वे, अने मतलब जो होलसेल री दुकान माथे आवे, कपड़ा री दुकान माथे, पसे आपी जाओ के अतरो सापो दो, अतरो झब्बा रो दियो, अतरो धोतिया रो दो, अतरो बनियान रो दो, जन्ने जेड़ो मातो भाइयों बहनों रे चाहिए, वेड़ो पसे वे कापड़नियो थी पासो वने कपीजनो पड़े। दुकान रा माथे कपीजे अने पासो आवे दर्जी रे वटे। दर्जी तो खुद ही हालत खराब करे, अपणा शरीर रो माप लेने वणना गाबा रा टुकड़ा टुकड़ा करे, कतरी मार पड़े वण कपास ने। देखो तो टुकड़ा टुकड़ा करे दर्जी, टुकड़ा कीधो पुटी पसे कटे गाळो नी रे, पसे हुई थी हीवे पासा हुयो रा घोबा लागे, बे बे वाळ तीन तीन वाळ इंटरलॉक वळे मारे। वणे जोणियो गाळो छूटू हीवियो पासो इंटरलॉक मारे, पासा काज बणावे, पासा बटन दे। वो कह रे भाई अतरा कतरा गोदा दे वण दर्जी सिपान का, हमें तो भलो वे माथी सहन नी वेतो। पसे वो कपड़ो खूब मतलब कापड़नियो थी कपणो, खूब हुयो रा गोदा खादा, खूब मन हीवियो, हवे तो शांति वई, हवे शांति कटे वे। वो गर्मी वो सहन करे, सर्दी वो सहन करे, ने अपणा शरीर री रक्षा करे गर्मी सर्दी थी, अपणी इज्जत री रक्षा करे, अने पसे वो जतरो भी मैल आवे, धूड़ो बीजो पोते झेले। पसे माताओं बहनों उकळता पाणी, पाणी उकाळे ने मांय सरफ नोके नोके उकळता पाणी रे में। कपड़ो कह रे अजे गाळो नी नीरियो। पसे ले धोको ने दे धमाधम नी पिटाई वे रोज, मैल नीरे पूरो। अबे पूरो मैल काढ़े वण बराबर हुदी वण नी मतलब जो है। रोज पिटाई वे, पसे वणे तावड़े हूको। हवे ओपी तो 1 मिनट तावड़े ऊभा नी रेगो, वो कपड़ो बापड़ो तावड़े ज बळे। आधा जणा तो 3-3 दाड़ा फूले परा, वो तावड़े ज बळे। पासो वणन पेरो लायो, कपड़े देख्यो, हवे तो पेरी। हवे आजकल उस्त्री आई तो वणन बापड़ा पासो बाळे, हळ पड़े परा के पासो बाळे, कड़क करे, एकदम हळ काढे। वणे केरो जोर ओटा नी रे रिया मारे तो। पसे आपो पासी शरीर माथे पेरो, ई करतो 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 वो फाटे परो। जण वो के हमें तो गालो नी रियो, माता बेन पासो वणने पोतो करे, घर में पोतो लगाड़े। यो आखी उम्र वो अपना शरीर री रक्षा करे, घर री सफाई करे, शरीर री अपनी रक्षा करे। एड़ो संतों रो जीवन है मारा भाइयों। फूला भारती जी बापजी रो जीवन एड़ो तो पूरे जीवन और परोपकार रे वास्ते जीविया, अपने वास्ते जीविया, अपना भला रे वास्ते जीविया, अपनी रक्षा कीधी बीमारियों थी, भूतों थी, पलीतों थी, अने अपन आत्म कल्याण रो रस्तो बतावियो। रहण आश्रम में जण कियो के राजा तू मने जावा दे, मारो रस्तो छोड़ दे। राजा के बोले, नाई, मने बतावणो पड़ी, आप तीने बाई कुण हो, काण वास्ते संतों रा आश्रम में गी थी? जण वणे कियो, राजा, थे मने ध्यान थी भाळी थी, मैं गी जण मोरो काळो शरीर तो, हमें आई जणे अतरो तेज ने अतरो गौर वरण वो है कि थे मारे होमे नी भाळे हकता। अण वास्ते थे मने जावा दे। बोले, नहीं जावा दो, आपने बतावणो पड़ी। आप तीनों बाइयों जवान हो, कोई हा घरोणा री बाइयां हो, ठिकोणा री बाइयां हो, आप तीने जणी अण संतों रा आश्रम में काण वास्ते गी थी रात रो अंधारा रे में? जण वण तीन बाइये कियो, देवीये कियो कि हे राजन, हवे नी रस्तो छोड़े, तो राज हट रे में तू ऊभो है तो हांभळ मारी बात। मैं तीनी नदियों गंगा, यमुना ने सरस्वती, पूरो संसार आवे ने मोरे में मैल धोवे, मैं मैली वो, जणे संतों रा आश्रम में जाइन झाड़ू लगाड़ो, संतों रा शरणों री रज मोरे माथे पड़े, जणे हेंग मैल मोरो धोवाई जाए। मैं दुनिया रो मैल धोवो, लेकिन संतों रा शरणों री रज मोरो मैल धोवे। ए गंगा, यमुना ने सरस्वती, अतरा मारा संतों री महिमा है। संत बड़ा परोपकारी है। अण वास्ते मारा मायो, संतां री महिमा अपरंपार है। संते जो रस्तो बतायो अपने फूला भारती जी बापजी के वृक्ष लगावणा, नाडी खोदणी, कूतरों ने रोटी देणी, गाय माता ने घास देणो, पक्षियों ने एक मुट्ठी अनाज देणो, आ पुन री जड़ प्यालो रे में नित्य यज्ञ नित्य हवन वे। तो हमें मूं आपने बात बताऊं तो एक ही उधर दृष्टांत देन मारी वाणी पूरी करी रियो हूं। मैं आपने कियो तो शुरुआत रे में कि ए शंकर भाई भजन बोले रिया है, ए भजन कबीरदास जी रा, डूंगरपुर जी महाराज रा, वनेनाथ जी रा, महान संतों रा कथियोड़ा भजन है। उणरो एक एक शब्द पारस रूपी है, वो अपने टच परो वे तो अपनो जीवन बदलाए। जैसल जाडेजा जेड़ो डाकू तो वो भी साधु बणियो न अंजार रे में जीवित समाधि लीधी। अन सत्संग री एक घड़ी आवाज होंबळी थी वणे, अन वो संत बणेगो। अन मतलब वणे, मतलब बंदूको फेंके, डाकूपणो फेंके, अन मतलब लुटेरो तो वो संत बणे, हाथ में माळा लेन ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय अमर वेगो। तोळी कटियोणी अने जैसल जाडेजा री जीवित समाधि अंजार रे में। आ है सत्संग, अतरी ताकत है सत्संग रे में, अतरी ताकत है सत्संग रा एक एक बोल रे में। हूँ आपने बतावणो चाहूँ कि एक फूला भारती जी जेड़ा बापजी आया था तलाव रे किनारे, चौमासो कीधो, हेंग भक्तावट ढूका, हादड़ी जेड़ो नगर हेठ तो, वो नगर हेठ हात पीढ़ी थी करोड़ोपति तो, लेकिन वो कंगाल हुओ परो, हातमी पीढ़ी कंगाल हुओ परो, वणे माथे कर्जो हुओ परो। जणे कियो रे कि एक भाद्रासण में संत आया है, वे वसन सीधे आशीर्वाद दे, जणने जो तकलीफ वे वो मटे। वो भी हेठ आयो। संत मिलन को जाइए तज मोह माया अभिमान, ज्यूं ज्यूं पगला आगे धरे कोटि यज्ञ समान। लेकिन वो माया लेन गो कि मुई बापजी रे पाड़े जाऊं, कोई आशीर्वाद मांगू, पासो करोड़पति परो बणूं। तो अपना घर में माया आवे, अने दौलत किए संते नोम दौलत दो। बे लात मारे, आवती लात मारे ने जाती लात मारे। आवती लात मारे तो अभिमान आवे, अभिमानी आदमी आडो टेढ़ो हाले, जहरीला हाप रे वाळू, पागल हाथी रे वाळू, दारू पीधोड़ा आदमी रे वाळू आडो टेढ़ो हाले। अने बीजी लात मारे ने जाए सीधो रोड माथे लावे। पहला करोड़पति हो सीधो रोडपति बणावे, क्योंकि आ माया है, आ लक्ष्मी है। अगर आपणी लक्ष्मी रो मान नी करियो, अपणा लक्ष्मी रो जो कमावो नो 10मो हिस्सो गाय माता री सेवा में, कोई गरीब रा सहयोग में, गरीब बच्चों री पढ़ाई में, कोई गरीब रा इलाज रे में, एड़ा धार्मिक कार्यक्रमों रे में लक्ष्मी रो दान नी दो, तो चार जणा अपन लूटवा आवे। कुण आवे? पहला आवे मतलब जो धोळा कोट वाळा, कुण आवे? डॉक्टर आवे। कई प्रकार री बीमारी वे, लाखों रुपया, भाई ऑपरेशन तो भाई, ऑपरेशन रा 5 लाख रुपया लागी, वन्ने बाद में कोई गारंटी नी है। घरवाळा हाथे आया, दस्तखत करो फार्म रे माथे, ऑपरेशन थिएटर थी जीवतो आवे तो लेन जाजो, परो मरियो तो मोरी कोई जवाबदारी नी, लेकिन 5 लाख रुपया तो भरना ही पड़ी कि मैं अणने कापयो, मेहनत करियो, हेवा लइयो, डोरा जाई, हुयो जाई, अण वास्ते दवाइयो जाई, अण वास्ते 5 लाख रुपया तो भरना ही पड़ी। तो अगर फूला भारती जी बापजी कियो है कि अगर आप रोज भगवान रो नाम लियो ने लक्ष्मी रो 10मो हिस्सो अगर धर्म रा कार्य में दियो, तो आपने धोळा कोट वाळा थी कदी कोम नी, आपणे शरीर में कोई बीमारी नी आवे। बोल फूला भारती जी महाराज की। आपणी लक्ष्मी रो 10मो हिस्सो गौ माता री सेवा रे में, कोई गरीब री सेवा रे में, गरीब बच्चों री पढ़ाई रे में, गरीब रा इलाज रे में, अने एड़ा धर्म कार्य रे में आप लक्ष्मी रो दान दियो, तो आपने कदी काळा कोट वाळो थी कदी कोम नी पड़े, वकील थी कदी कोम नी पड़े। हवे आप कहियो सा एग्री में जमानत करनी, जोधपुर हाईकोर्ट रा वकील है, वो के भाई मूं बात करवा रा 50,000 दो, थारे गरज वे देन, अपन देणा पड़े। तो कदी काळा कोट वाळा थी कोम नी पड़े, वो हर पेसी पिया मंगावे के जतरी वाळ पेसी आवे 50,000 लेतो आवजे। कतरा पिया लूटे, लाखों रुपया फालतू जाए। भाई कोई काळा कोट वाळा नाराज मत वेजो, आ तो सत्संग री बात है। धोळा कोट वाळा, काळा कोट वाळा, अने पसे खाकी कोट वाळा कुण? पुलिस वाळा के भाई तू तो इज्जत वाळो, थारे माथे केस हुआ है ने, के तो अतरा पिया लाव नी, आ धारा लगाड़ो। अरे भाई धारा मत लगाड़जो, पण देणा ही पड़े। अण वास्ते अने ठग, कई ठग आवे, कई भूत, पलीत, वेम, ठग, डाकण, पिशाचण, अनेक सोड़ियोड़ा खेतला वीर, वे के हेंग थे जुगत में जाओ, ठग बीजा सब जाओ, जो राम ने नी भजे, जो हा कोम में लक्ष्मी रो दान नी दे, वणो लूटे लूटे ने एड़ा एड़ा तांत्रिक देखिया कि एक टपाळा रो, एक उतारा रा 5 लाख रुपया है। ने वे दे मनख, मारे के फैक्ट्री बोदी परी, दुकान बोदी परी, धंधो नी हालतो, मारे कन नी करायो। अरे मारा भाइयों, कणी नी करायो, अपणा कर्मों में लखियोड़ो नी है। लखियोड़ो वे तो मेहनत करो, जो मेहनत करियो, जो कर्मों में लखियोड़ो, कणी ताकत नी आपरो धंधो बोदे, कणी ताकत नी आपरी दुकान बोदे, कणी ताकत नी आपरी फैक्ट्री बोदे, कणी ताकत नी आपरा घर में बीमारी मेले, कणी ताकत नी आपरे माथे मूठ मेले। ए हेंग का है के आपी लक्ष्मी रो दान नी दो, भगवान रो नाम नी लो, तो भगवान वाळा छूटा सेवड़ी कारण ई लूटे लूटे ने खाओ। यूं लाखों रुपया अपणा फालतू बर्बाद वे, तो बस वा लक्ष्मी अपणे घरे नी रे। अण वास्ते अच्छा कोम रे में लक्ष्मी रो दान दियो, तो वणे हेठ जी एड़ो कीधो, अनीति रे में कीधी, जण वे कंगालपति हुआ परा, अने कंगालपति वे मतलब नगर हेठ ता हात पीढ़ियों थी, लेकिन वणे पुण्य दान बंद कीधो परो, परोपकार बंद कीधो परो, भगवान रो नाम बंद कीधो, अनीति अन्याय करवा ढूका। जण अनीति से जात है राज तेज और वंश, तीनों ताळा लगा गए रावण कौरव और कंस। अण वास्ते अनीति करे तो अपणा घर में लक्ष्मी नी रे। अण वास्ते मारा भाइयों, वे हेठ जी कंगाल हुआ, साधु महाराज रे सरणे पड़िया। साधु महाराज तो दयाल, अरे सेठ क्यों रोता है? बोले, बाप जी मैं कंगाल हो गया, मैं नगर सेठ था, सात पीढ़ी से हमारे घर में अरबों खरबों की माया थी, लेकिन मैं कंगाल हो गया। संत तो दयालु वे न, दया आई के झोळी रे में पारसमणि थी दीधी के ले हेठ आ पारसमणि, ओ होनो, लोखंड ने अडाड़जे होनो बणी, अने थो करोड़पति बरोबर है, मारी पारसमणि मन पासी परी देजे। हेठ घरे लेन गा पारसमणि, लेकिन कर्मों में लखियोड़ी नी थी, लेकिन वणोने मतलब एक घरे लेन गा। बीजो तो हेंग जतरा भी मतलब तोबा रा न पीतळ रा न वासण परा वेसिया, एक मोटी कोठी थी लोखंड नी, वा हेठो थी बारे नी आई, वा घर में पड़ी थी। वणो देखियो हेठे के एक हाथों को टन्नो बंदी होनो पो बणाऊं, करोड़पति परो बणूं। वा पारसमणि नोकी वण कोठी रे माय। हेठ देखियो रे कया, एकदम टन्नो बंदी मतलब जो होनो परो बणाऊं, करोड़पति परो बणाऊं। वा पारसमणि वण कोठी रे माय पड़ी, कोठी रे माय उजाळो हुओ, 12 फुट ऊंची थी, अने मतलब 10 फुट रो घेर तो वण कोठी रो। हवे हेठे एक दाड़ो माय राखे ने पसे घसियो काट, के वा तो लोखंड नी। हेठे विचार कीधो रे बापजी पारसमणि दीधी है, आ लोखंड नी कोठी होना री की नी हुई? ई करतो करतो हात दाड़ा काट घसियो कोठी रो, चारों तरफ फरिया, हेठ जी रा हाथ दुखणा आया, निसंडी लेन माथे सड़िया, माय वळिया वण कोठी रे माय, वा पारसमणि जेब में नोकी, अने पासा संतों रे शरणे आया के बापजी दुनिया तो झूठ बोले, आप संत वे नी झूठ बोलो। हात दाड़ा वा मारा हाथ दुखणा आया रा, हात दाड़ा पारसमणि मारी कोठी रे में री, लेकिन लोड़ा री कोठी, लोखंड नी कोठी होना री नी हुई। संत के एड़ो वे ही नी के आ तो असली पारसमणि। बोले ना बापजी, आ खोटी पारसमणि। एक पाड़े लोखंड नो सीपियो पड़ियो तो बापजी अडाड़ी सीपिया रे के सीपियो होना रो हुओ। वणे हेठ कियो, बापजी आपरो सीपियो होना रो हुओ, मारी कोठी मतलब लोखंड नी होना री की नी हुई? बापजी के तारा कर्मों में लखियोड़ो नी भाई। पसे बापजी ध्यान करे ने देखियो के भाई वण कोठी रे माय तळे कसरो पड़ियो तो अतरो। वण कसरा रे माथे वा पारसमणि अधर री, वा पारसमणि लोखंड ने अड़े नी, अने वा लोखंड नी कोठी होना री। अण वास्ते आ सत्संग है, अपणा अण शरीर रूपी कोठी रो कचरो धोवा रे वास्ते आ सत्संग है। आपी सत्संग होंबळियो, भगवान रो नाम लियो, तो अपणा शरीर रे मांय जतरो भी म्हारे न आपरे जतरो भी कचरो भरियोड़ो, काम, क्रोध, मद, लोभ, राग, ईर्ष्या, वो हेंग धोवराई परो, तो ए शब्द पारस रूपी अपणे अड़ी, तो अपणी काया कंचन री वे जाई, अन कंचन री वे तो पसे काट नी लागे। बोलो सतगुरुदेव की। तो आज री सत्संग में अतरो ईज। फूला भारती जी बापजी अपणे वृक्ष लगावा रो केन गया, कूतरों ने बाटी देवा रो केन गया, पक्षियों ने दाणो देवा रो केन गया, रोज भगवान रो नाम लेणो, बच्चा बच्चियों ने अच्छी शिक्षा देणी, शिक्षा रे हाथे हाथे खूब संस्कार देणा, बच्चियों ने भी पढ़ावणी, बच्चों ने भी पढ़ावणो, वणों ने हा संस्कार देणा, अन वणों ने केणो, बेटा नशा पतो थी अळगा रेजियो। ए अमल ने डोडा कतरा मूंगा हुआ है, 10,000 रुपये किलो डोडा मळता नी, सरकार ठेका बंद कीधा परा, डोकरों रा नाड़का टूटे, अमल डोडो टाळ रेवाय नी, सरकार प्रतिबंध लगाड़ियो परो। हवे हॉस्पिटल ले जाए, डॉक्टर साहब घणी हुइयो दे, बाटला सड़ावे, बापू रा तो नाड़का टूटे के डोडा लाओ, अमल लाओ। अरे ठेका बंद हुआ, लाओ कटा थी? ए जतरा भी नशा पता है, अपने खूब तकलीफ दे। अण वास्ते डोकरा तो बणिया तो बणिया। फूला भारती जी बापजी रो कहणो है, अण सत्संग रा माध्यम थी कि अपने नव नारायण नी देह दीधी है, भगवान किराया रो मकान दीधो है, अण धुआं थी आपी दीवारों काळी करियो, डोडा थी, अफीम थी, शराब थी दीवारों खाली करियो, तो मकान मालिक हर दिन मकान खाली परो करावी। अण वास्ते अण सत्संग रे में फूला भारती जी बापजी रो नाम लेन संकल्प लो कि आपी कोई गुटखा नी खाओ, बीड़ी नी पियो, सिगरेट नी पियो, अणती कैंसर री बीमारी वे। अने अनेक शराब सबसे खराब है म्हारा भाइयों, शराब सबसे खराब है। जितने लोग पानी में डूब के नहीं मरे, सुनामी में डूब के नहीं मरे, नदी में डूब के नहीं मरे, मतलब कुएं में डूब के नहीं मरे, बाढ़ में डूब के नहीं मरे, इतने लोग शराब की प्याली में डूब के मर गए। शराब दगा करवाती है, शराब बच्चों को अनाथ कर देती है। एक कमावा वाळो जेरी शराब पीन परो मरे तो वणरा बच्चा अनाथ वे, स्कूल छोड़े अने वे मतलब जो है, होटलों रे माथे जूठा कप-रकाबी, थाली धोवे। अने एक अण जहरीली शराब रे कारण बहनों रो विधवा वे, जवान बहन, कई बहनों री मतलब जो कई माताओं री गोद उजड़े। शराब सबसे खराब है। फूला भारती जी बापजी क्यो है कि अगर आप मनख बणिया वो अने गोड़वाड़ रा वासी वो अने म्हारा भगत वो, तो आपरा घर रे में, आपरा जीवन रे में शराब नी आवणी चाहिए। आपरे घर में कोई शराब री बोतल लेन आवे तो बारे परी फेंक दियो, भले वो रिये बळे। आपरे घर में कोई शराब पियन आवे, वणे रोटी मत खवड़ावजियो कि मैं फूला भारती जी बापजी रा भगत हूँ, तू दारू पियन आयो, थारा अण घर में रोटी नी, पाणी नी, उसको धक्का देके बाहर निकाल देना। ऐसा काम आप करना, तो देखना क्रांति आएगी, फूला भारती जी बापजी का आशीर्वाद मिलेगा। बोल फूला भारती जी महाराज जी की। म्हारा भाइयों, तमाकू थी मतलब जो कैंसर री बीमारी वे, मूं गुजरात रे में गयो तो 84 लाख योनि में सबती मूर्ख गधो वे, गधा रे में ज्ञान नी वेतो, दांतलड़ा रे में ज्ञान नी वेतो, गधेड़ा में ज्ञान नी वेतो। वण तमाकू री खेती रे में गधेड़ा सरता था, मैं वण किसान ने कियो, गधेड़ा बारे काढ, तमाकू परी खाई। वो के बावजी धोमण खाई, धरो खाई, सियो खाई, लेकिन वो गधो तमाकू रे मुंडो नी लगाड़े। क्यों? कि अण गधा ने ठा है कि तमाकू थी कैंसर री बीमारी वे। ल्यो, अपन भगवान मनख बणाया है, अपन बुद्धि दीधी है, अपन ज्ञान दीधो ना, आपी तमाकू खाओ, जर्दो पियो, बीड़ी पियो, सिगरेट पियो, अणती अपन कैंसर री बीमारी वे। शराब, गुटखा, अमल, अफीम, खूब मतलब जो है डोकरा खादे। हवे हेंग मिलावट आवी रियो। देखो आप, इण वास्ते विसु रो फोटो आवे। मूं फूला भारती जी बापजी री जय बोलूं, आप सब जणा हाथ ऊंचो करेन संकल्प लीजियो कि नशा पता म्हारा जीवन में नी आवे। बोल फूला भारती जी महाराज जी की। अतरा।